करया काम भरपूर, हिंद की सेना नमन करूं, करया ऑपरेशन सिंदूर। जद जद इस वीरां की धरती ते कोई टकराया सै, मुंदे मुंह पड़या पाया सै। पर अपने बड्डे बूढ़े एक बात कह्या करते कि नकटा जीवै बुरे आते, अर वो ए काम इन पाकिस्तान आळ्यां गेल्या हो रह्या सै। अपणी हरकतां तै बाजे नहीं आंदे, आई बार अपणा मुंह छिदवा के जावै हैं। कई बार तो न्यू सोच के भीतर में आग लागै है कि यो पाकिस्तान भी कदे म्हारा हिंदुस्तान का एक टुकड़ा होया करता। अरे म्हारा हिंदुस्तान तो संस्कृति अर संस्कारां की धरती सै, तीज त्योहारां की धरती सै, अर इस धरती तै लिकड़या होया एक छोटा सा टुकड़ा जमा उधमस मचा रह्या सै, अपणी जाण में जमा चौड़ा होया हांडै सै। अर इनकै न्यू नहीं समझ में आंदी कि एक लैग लपेट अर लिहाज शर्म आळा नै सारी सोचणी पड़्या करै सै। बेशर्म कै कोई लैग लपेट नहीं होंदी। अर इन गेल्या तो वो ए काम हो रह्या सै कि शर्म आळा तो पाछै हट गया अर बेशर्म नै सोच्या वो तेरे तै डर गया। फिर शर्म आळा भी कितनी के शर्म करै। आज जिस धरती पै आपां खड़े हां, इसे धरती पै जिसने गीता का उपदेश दिया था, उस भगवान श्री कृष्ण ने भी बेशक शिशुपाल की 100 गलतियां माफ कर दी हो, पर 101वीं गलती पै उसने भी उसका सर काटणा पड़्या था। अर वो ए काम इन कलंकियां गेल्या हो रह्या सै कि खोट ताऊ पहलगाम में गए लोगां का, के लेके खा रख्या था इन कलंकियां का, जोड़े सीधी गोली चलवा दी। अरे किसे की माँ, किसे का बाप, किसे की भाण, किसे का भाई, दोबारा किसे नै मुंह ए ना दिखाण पाए। अरे के बीती होगी उनके दिलां पे, अरे के बीती होगी उनके दिलां पे, जिनके माथ्यां पे सिंदूर रचण तै पहला ही उतर गया। अर जिननै अपणी जिंदगी की शुरुआत भी ना करी थी, वा जिंदगी आंख्यां आगै खत्म होंदी दिखी। अर कुकर पेटा भरेगा उस लुगाई का, जिसकी आंख्यां सामने उसका सुहाग उजड़ गया हो। अर इस पै गिरी हुई एक तो के होवेगी लोगो? अर क्यूं नी भीतर में आग लागै? जी तो इसा करै कि दुश्मन नै बीच तै पाड़ के दो फाड़ बणा देवां। अर ये जो बॉर्डर पे देश की रक्षा करण खातर खड़े हैं नी, ये भी किसे के भाई, किसे के बेटे हैं। इनके भीतर में भी उतणी ए आग लागै है। फिर ये दुश्मन की छाती पे चढ़ के बोलै हैं कि 7 मई आली रात की वे 24 मिनट ये कलंकी जिंदगी भर याद राखेंगे, जब म्हारे देश की वीरांगना व्योमिका सिंह और सोफिया कुरैशी नै मिसाइलां गेल इनके आतंकी ठिकाणे माटी में मिला दिए थे। अर इस हिंदुस्तान की एक और खासियत सै कि जद जद भी दुश्मन तै टकराण की नौबत आई सै, म्हारे देश की वीरांगना वीरां तै भी आगै पाई सै। चाहे इसमें झलकार हो, रानी लक्ष्मीबाई हो, बेगम हजरत महल हो, रानी चेन्नम्मा हो, सब नै अपणी जान की बाजी लाई सै। अर म्हारे जवानां तै भी न्यू ए सिखाया जावै है, गोली मारो तो दुश्मन की छाती में मारो। अर असल में मर्द वो ए होवै सै जो स्यामी तै गोली खा ले अर स्यामी तै गोली मार दे। म्हारा हिंदुस्तान तो वो देश सै, जब एक फौजी बॉर्डर पे जावै नी, तो बाप अपणे बेटे तै न्यू कह्या करै कि बेटा, एक बार खातर अपणा सर कटवा लिए, लेकिन दुश्मन कै आगै सर ना झुकाइए। अर माँ तो न्यू कहवैगी कि बेटा, मैं तो तेरी दूसरी माँ सूं, तेरी पहली माँ तो तेरी भारत माँ सै, अर उस माँ की रक्षा करण खातर जै तन्नै या माँ भुलाणी पड़ ज्या नै, तो बेशक भूल जाइए। अर वो नापाक कलंकी कायर देश इसा है, सीधा निर्दोषां पै वार करै है। आमो स्यामी आण की हिम्मत ए ना होंदी, अर जद जद भी वो आमो स्यामी आया है, उसका सबनै बेरा है उस गेल्या के बणी सै। चाहे वो सन 61 हो, 65 हो या 71 हो या कारगिल का युद्ध हो। अर के औकात अर के सोच होवेगी उस देश की जो आतंकवादियां नै पाळै, जो उननै रहण नै ठिकाणे देवै, जम्मा अपणे बटेऊ बणा राखे सै। पर हम उननै एक बात बताणा चाहवांगे कि वे बटेऊ तमनै बणा राखे सै, म्हारे नी लागदे छोटे साळे भी, बिल्लां में तै काढ काढ कै रिंगावांगे। अर या बात बस कहण कहण की कोन्या सै, करके भी दिखाई सै। जब ऑपरेशन सिंदूर में इनके बटेऊआं के नौ ठिकाणे माटी में मिला दिए थे। अर यो तो एक छोटा सा ट्रेलर था, जब पूरी फिल्म दिखा दी ना, दुनिया के नक्शे में इनके नाम की जगह नहीं बचेगी। अर आखिर में मैं एक ही बात कहणा चाहूंगी इस कलंकी पाकिस्तान तै, जो चांद नै फिक्का कर दे सै, दुनिया पे वो ए दाग सै तू। म्हारे रंग गुलाल तै खेल्या करै, चाहवै खेलणा खूनी फाग सै तू। तन्नै खंगोल कै देखण लागा, पावै सूखा झाग सै तू। अर कितनी बार छाती कै लाया, लिकड़या दगेबाज सै तू। बिना नूण मिर्च का साग सै तू, के बिना नूण मिर्च का साग। सै तू, तेरे कच्चे नै भी खा ज्यांगे। दुनिया में 206 देश हैं, हम पाकिस्तान मिटा द्यांगे। दुनिया में 206 देश हैं, हम पाकिस्तान मिटा द्यांगे। जय हरियाणा, जय भारत।